जय जोहार संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हौं एकदम रसीला अउ मुलायम मालपुआ के रेसिपी। अउ आज हमन एला गेहूं के आटा म बनाबो। त आप मन मोर कुछ ट्रिक ला फॉलो करा अउ छठ या फिर होली जैसे खास त्योहार म एला अपन-अपन घर म बना के एंजॉय करा। त चलो, एला बनाना स्टार्ट करथन। मालपुआ बनाए बर मैं हर 1 कप गेहूं के आटा ले हौं। एहर उही आटा हे, जेला हमन घर म रोटी बनाए बर इस्तेमाल करथन। एला हमन बर्तन म डाल लेबो। हमन के जो मालपुआ हे, वो बिल्कुल मार्केट जैसे ही बने, ओकर बर मैं हर इहाँ 1/3 कप सूजी ले हौं। मैं हर इहाँ बारीक वाला सूजी के इस्तेमाल करे हौं। अगर आप मन करा बारीक वाला सूजी नइ होही, त आप मन का करहू कि मोटा वाला सूजी ला जार म डाल के हल्का पीस के एकर इस्तेमाल कर सकत हव। ये हर आप मन के इच्छा हे संगवारी हो। अगर आप मन ला मालपुआ म सूजी नइ पसंद होही, त आप मन एला छोड़ सकत हव। स्वाद बर मैं हर इहाँ आधा छोटे चम्मच दरदरा कूटे हुए इलायची ले हौं। अगर आप मन करा इलायची के पाउडर होही, त आप मन ओला भी डाल सकत हव। अउ इहाँ मैं हर 1 चम्मच दरदरा कूटे हुए सौंफ ले हौं। आप मन जब भी मालपुआ बनाहू संगवारी हो, त ओमा सौंफ के पाउडर के इस्तेमाल मत करहू, बल्कि सौंफ ला ऐसे दरदरा कूट के डालहू। एकर ले जब आप मन मालपुआ ला खाहू ना, त सौंफ के एक-एक दाना ला आप मन महसूस कर पाहू। अउ अब हमन ये सूखा मिश्रण ला बढ़िया से मिला लेबो। मिश्रण ला बढ़िया से मिलाए के बाद इहाँ मैं हर 1 गिलास हल्का गरम दूध ले हौं। हमन ला दूध ला बहुत ज्यादा गरम नइ लेना हे, बस हल्का सा गुनगुना दूध के इस्तेमाल करना हे, जेला हमन हाथ ले इसे छू सकन। इहाँ मैं हर हल्का गरम दूध एकर बर ले हौं संगवारी हो, काबर कि मैं हर एमा जो सूजी डाले हौं ना, ओहर जल्दी से फूल जाही। एला हमन एक बार म नइ डालन, बल्कि थोर-थोर करके डालबो, अउ एकर एक मुलायम से घोल तैयार कर लेबो। अगर हमन एक साथ सारा दूध ला डाल देबो, त एमा बहुत ज्यादा गांठ पड़ जाही, अउ हमन ला एला मिलाए म परेशानी होही। अगर आप मन मालपुआ ला बिना सूजी डाले बनात होहू संगवारी हो, त आप मन ला एमा गरम दूध डाले के जरूरत नइ हे। आप मन एमा नॉर्मल दूध डाल सकत हव। हमन ला एकर घोल ला न ज्यादा पतला रखना हे, न ज्यादा मोटा, बस एक मुलायम से घोल बना के तैयार करना हे। पूरा 1 गिलास दूध हमन एमा डाल ले हन। हमन ला थोड़े से दूध के एमा अउ जरूरत हे, त इहाँ मैं हर आधा गिलास दूध अउ लेत हौं। एला हमन थोर-थोर करके जरूरत के हिसाब से डालबो। मैं हर पूरा मिश्रण म 1.5 गिलास दूध के इस्तेमाल करे हौं, अउ ये हमन बढ़िया से दूध के साथ सब चीज ला मिला ले हन। आप मन देख सकत हव, एमा एक भी गुठली नइ हे। हमन ला मालपुआ बर बिल्कुल अइसने मुलायम घोल चाहिए। अब हमन मालपुआ म एकदम मक्खन वाला स्वाद लाए बर मैं हर एमा डालत हौं 2 बड़े चम्मच मलाई। जो हमन दूध उबालथन ना, अउ ओकर ऊपर जो मोटा वाला मलाई जमथे, ए हर उही हे। अगर आप मन करा घर के मलाई नइ होही संगवारी हो, त आप मन जो मार्केट म मिलथे ना अमूल वगैरह के फ्रेश क्रीम, ओला भी एमा डाल सकत हव। एला हमन डाल के बढ़िया से मिला लेबो। मलाई ले हमन के मालपुआ हर अउ भी ज्यादा मुलायम बन के तैयार होही। ये हमन मलाई ला घोल के साथ बढ़िया से मिला ले हन। अब हमन एला ढक के 15 मिनट बर रख देबो, जेकर ले एहर बढ़िया से सेट हो जाही। अउ तब तक हमन मालपुआ बर चाशनी बना लेथन। एकर बर हमन एक बर्तन म 1 कप शक्कर डाल लेबो। एहर लगभग 100 ग्राम के आसपास हे। जे कप ले हमन गेहूं के आटा ला नाप के लेहे रहेन, उही कप ले मैं हर शक्कर ला नाप के लेत हौं। अउ अब इही कप ले नाप के 1 कप पानी डाल लेबो। अब एला मीडियम आंच म घुले देबो। शक्कर ह बढ़िया से घुल चुके हे। अब हमन एमा स्वाद बर आधा छोटे चम्मच दरदरा कूटे हुए इलायची अउ सात-आठ केसर के धागा डाल के एला बढ़िया से मिला लेबो। हमन ला एकर जो चाशनी बनाना हे, वो कोई तार वगैरह के चाशनी नहीं बनाना हे, बल्कि हमन ला एकर एक पतला सा चिपचिपा चाशनी बना के तैयार करना हे। चाशनी ला पकते हुए पूरा 4 मिनट हो चुके हे अउ ये काफी अच्छा से पक चुके हे। अब हमन एला चेक कर लेथन। ये देखव, ऐसे थोड़े से उंगली के बीच म लगा के एला देखबो। अगर एहर छुए म थोड़े से चिपचिपा से लगही, त बस ऐसने ही हमन ला मालपुआ बर चाशनी बना के तैयार करना हे। अउ अब हमन गैस ला बंद करके चाशनी ला ढक के रख देबो। अब हमन मालपुआ तले बर गैस म ये देखव, ऐसे फैले वाला पैन या कढ़ाई रख लेबो, जेकर नीचे के भाग हर ऐसे थोड़े से फैले हुए रहिथे। अब इहाँ मैं हर लेथव एक कटोरी भर के घी। वजन म देखहू त एहर 150 ग्राम हावय। घी ले म बहुत बढ़िया स्वाद आही। वैसे आप मन चाहव त घी के जगह तेल ले भी एला बना सकत हव। हमन ला घी या तेल ला बहुत ज्यादा नइ लेना हे संगवारी हो, एहर बस हल्का सा पैन के ऊपर हो, जेकर ले मालपुआ ह आसानी से तल जाए। घी के गरम होत ले हमन घोल ला चेक कर लेथन, ओला रखे पूरा 15 मिनट हो चुके हे। अउ ये देखो संगवारी हो, हमर घोल हर एकदम बढ़िया से मुलायम हो चुके हे अउ सूजी ह भी बढ़िया से फूल चुके हे। अब हमन एला थोड़े से अउ फेंट लेबो। अउ ये देखो संगवारी हो, जब मैं हर घोल ला गिरात हौं, त घोल हर एकदम आसानी से नीचे गिर जात हे। बस ई हर एकर पहचान हवय कि हमन ला मालपुआ बर बिल्कुल अइसने घोल चाहिए। अउ अगर आप मन ला लगत होही कि आप मन के घोल हर थोड़े से गाढ़ा हो गए हे अउ ओहर रुक रुक के गिरत हे, त एमा कोई घबराए वाला बात नइ हे संगवारी हो। आप मन ला का करना हे कि ओमा एक दू चम्मच अउ दूध डाल देना हे अउ आप मन के घोल हर एकदम बराबर हो जाही। अब हमन मालपुआ बनाना चालू करथन। घी के आंच ला चेक करे बर हमन एक बूंद घोल ला डाल के देखबो। आप मन देख सकत हव, घी ह बढ़िया से गरम हो चुके हे। अब हमन एला निकाल लेबो अउ गैस के आंच ला कम कर देबो। अउ अब मालपुआ बनाए बर हमन सबके घर म अइसे गड्ढा वाला डुआ तो होथे ही, त इही म ले हमन घोल ला थोड़े से लेके ओला अइसे गिरात जाबो। ये हमर एक मालपुआ बन चुके हे। अब हमन अइसने दूसरा मालपुआ ला भी बना लेबो। हमन ला एक बार म ओत्ते मालपुआ बनाना हे, जत्ता हमर पैन या कढ़ाई म जगह हे। हमन ला एला मीडियम आंच म अइसने सेके देना हे। अउ थोड़े समय के बाद हमन एला पलट लेबो। हमन ला एला सब तरफ से बढ़िया लाल के होत ले सेकना हे। मालपुआ ह बढ़िया से सेका चुके हे, त अब एला हमन निकाल लेबो। मैं हर आप मन ला एला पास ले दिखात हव। आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर मालपुआ म कत्ता अच्छा कलर आए हे। अब हमन एमा के एक्स्ट्रा घी ला अइसे चम्मच ले दबा दबा के निकाल लेबो। अउ निकाले के तुरंत बाद ही हमन ला एला चाशनी म डालत जाना हे। मैं हर चाशनी ला हल्का गरम कर ले हव, अउ हमन ला एला हल्का गरम चाशनी म ही डालना हे, तभे चाशनी हर मालपुआ के अंदर तक जाही। हमन एला 1-2 मिनट तक इही म रहे देबो, ओकर बाद हमन एला एक-एक करके प्लेट म निकाल लेबो। अउ ये हमर मालपुआ बन के तैयार हे। अब इही विधि ले हमन बाकी के मालपुआ ला भी बना के तैयार कर लेबो। अउ ये हमर गरमा गरम रसीला मालपुआ बनके तैयार हे। मैं हर एला थोड़े से काजू बादाम ले सजाए हव। अब मैं आप मन ला एला तोड़ के दिखात हव। ये देखो संगवारी हो, कत्ता रसीला अउ मुलायम बनके तैयार हो हे हमर मालपुआ हर। लगत हे ना एकदम मार्केट वाला मालपुआ जैसे। त बनावा फिर ये छठ पूजा म आप मन अपन अपन घर म मालपुआ ला। आशा करथव आप मन ला आज के मोर वीडियो हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक अउ शेयर जरूर करव। अउ अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लव। अउ सब्सक्राइब करे के बाद घंटी वाला बटन ला दबाना झन भूलहू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपी के वीडियो आप मन तक सबले पहली पहुंच सके।